नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कोटड़ी खां ख़बर ॾींदा हलूं त कोटड़ी साइड में इटलिस केबल मिल जी 115 पोरित जे रहियल पगारूं न ॾियण ख़िलाफ़ पोरितनि DC ऑफिस जामशोरो अॻियां एहतजाज मुज़ाहिरो करे धरणो ऐं इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। पोरित गुलज़ार अहमद, जुल्फ़कार बिरमाणी, मुबारक ख़ासकेली, आसिफ सोलंगी, मोहम्मद सफ़र चौहान ऐं अॻवान चयो त DC जामशोरो जे फ़ैसिले तहत 5 फरवरी ते पोरितनि खे रहतनि जा अधु पैसा ॾियण जी तय थियो। पर जीअं ई रहतूं लाइ DC जामशोरो जी ऑफिस पहुतासीं त असिस्टेंट कमिश्नर कोटड़ी पोरितनि खे पगारूं समेत रहतूं ॾियण खां सिधो जवाबु ॾींदे वापसि मोटाए छॾियो। हिन चयो आहे त असिस्टेंट कमिश्नर तय थियल मुआदे ते अमल करण बदिरां मिल मालिकनि सां अकेलाई में मुलाक़ात ऐं असां साणस ॻाल्हाइण लाइ वियासीं त हिननि अढंगो वर्ताव करे तयारु करे असांखे ऑफिस मां ॿाहिरि कढे छॾियो। हिननि चयो त कोर्ट जे हुकुम ते अमल न कयो वियो आहे। हिननि चयो त DC जामशोरो खे कोर्ट सगोरी हुकुम कयो त पोरितनि खे पगारूं ॾियारियूं वञनि, पर हुन ते अमल न थियो आहे। हिननि चीफ जस्टिस ऑफ सिंध कोर्ट खां मुतालबो कयो त कोर्ट सगोरी जे हुकुम न थियण जो नोटिस वरितो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।